दर्शक व्यूअर मन देखथे आप मन ला जो हे, जैसे बिना मात्रा के गाना कथे, हाँ, है ना? हाँ। ये बिना मात्रा के गाना काफी खूब वायरल होथे, कोई हर स्टेज में आप ला गाए बर लगथे, हाँ। हर दर्शक, तो ओला कौन सिखाइसे? ओला सब पढ़ने वाला हो गेन, अब पढ़ लिख के नौकरी भी नहीं पाइन, पढ़ी गधा हो गेन, तो बुड़गा मैना ल कतक पढ़ावे। हाँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन ला जो है हमर एमएनसीजी बसना ले आप मन ला राम राम हे, जय जोहार हे। आप मन सबे जानत हो, अभी जो है हमन नवा से नवा कलाकार, जुना से जुना कलाकार ला आप मन के सामने पेश करत हन, दिखाए के प्रयास करत हन, ओमन के कला ला जो है उभराए के प्रयास करत हन। और साथ ही साथ किसान भाई जो बकरी पालक हैं और साथ ही साथ जो है खेती किसानी के बारे में आप मन ला दिखाए के प्रयास करत हन। तो आप मन जो हमर चैनल सपोर्ट करो, लाइक करो, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अपन दोस्त मन के साथ शेयर जरूर करहू। आज हमन ऐसे गांव पहुंच चुके हन, जेला जो है पूरा हमर छत्तीसगढ़ नहीं बल्कि उड़ीसा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र और अनेक बिहार राज्य में जो है नाम प्रचलित है। आप मन मोर सामने में हमर बबा जो बैठे हैं, आप मन ला पता चल गिस होही कि एमन कोन हरे। आप मन तो पूरा वीडियो के माध्यम से जानत हो, पूरा जो है देखे हो। तो एमन होथे, मैं बता देत हूँ, गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के जेमन जो जोकड़ हावे, एमन के नाम ला जो है परिचय ला ओमन खुद बताही, ओमन के मुंह से सुनबो। तो आवो चलथन हमर जो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी के जोकड़ मन के। तो नमस्कार बबा। नमस्कार। आप मन के का नाम हरे बबा? इंदर सिंह। इंदल सिंह बबा, देख सकत हो, एमन जो है गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, जो इंदल के नाम से पूरा दर्शक रूबरू हो जाथे। कहीं कहीं ऐसे जगह मिलथे कि जहाँ जो है बैठे के जो है वहाँ नहीं मिले, खड़े खड़े रह जाथे दर्शक मन, एमन के नाम से जाथे देखे बर। तो बबा जी, आप मन जो है ये गम्मत नाचा ला स्टार्ट कब ले करे हो नाचे के? गम्मत नाचा ला ऐसे तो मैं बचपना में, बचपन से शुरू होइस हे मोर ह। काबर के पहली पढ़त रहेंव, पहली पढ़े तो दूसरी चढ़े रहेंव, हाँ। और दूसरी चढ़े रहेंव तो मोर उम्र 9 साल रहिस हे, ओतकी दिन से मैं कलाकारी में घुस गया हूँ। देख सकत हो, एमन के पढ़ाई भी पूरा नहीं होइस हे और जो है एमन पहली पढ़त रहिन, दूसरी में जब पढ़ने वाला रहिन हे तो एमन के कला मतलब नाचे के प्रयास कर डारे हो, है ना? हाँ। आप मन के ललक हो गे नाचे के। हाँ, पढ़ाई में मोर रुचि नहीं रहिस हे। हाँ। तो काबर पढ़ाई मन नहीं लगे। और पढ़ाई में रुचि नहीं रहिस हे, तो अब हमर पुरखती ले नाच बाज चलते आथे, हमर काका बाबा मन सब नाचत रहिन हे। तो हमर काका हर कहिस जे पढ़ाई में तो ध्यान नहीं लगे हे गा, एकर ले एला नाचा सिखाबो, ऐसे कहिस। तो वही दिन से मोला अब दूसरी चढ़े रहेंव, अब निकाल ले गिन। तो ये आप मन के काका बाबा मन का का रोल करत रहिन, जैसे आप मन अभी जोकड़ करत हो? हाँ, मोर जोन सिखाए हे ना, हाँ, आप मन के गुरु का? हाँ, मोर गुरु हर रहिस हे, वो डांसर काम करत रहिस हे। हाँ। लेकिन ओकर डांसर ला तो ऐसे 1 साल 2 साल देखे हों, बाकी नहीं देखे के। हाँ। लेकिन वो हर पेटी बजात रहिस हे। हाँ। मैं नाचे तो पेटी बजात रहिस हे। और मोर बड़े पिताजी ह जोकड़ करत रहिस हे। बड़े पिताजी दू झन रहिन हे, ओमन जोकड़ करे, मुनि भुरवा कहे ओमन ला। आप मन के देखबो तो आप मन के शुरुआती नाचा कहाँ ले होइस हे? कहाँ नाचे हो, का नाचा करत रहो पहले? शुरुआती में आप मन का रोल करो? डांसर। डांसर हो आप मन? हाँ, है ना? मोला डांसर सिखाइन। हाँ। नाचते नाचते ऐसे तो मैं डांसर काम ला पूरा कर डारे। पूरा करे के बाद में अब हमन जान, बिहार जान, और ये शहडोल, टाटा, चिरमिरी, कोतमा, झरिया, आसनसोल, एती बिहार तक पहुँच गए हन। तो एक दिन, एक साल ऐसे जात रहे हन, और मोर उम्र होत रहिस हे 21 साल के। 21 साल ले आप मन चालू करे हो नाचे के? हाँ, नहीं, 21 साल तक नाचे हों डांसर काम। अच्छा, 21 साल से, हाँ। हाँ। मोर उम्र 9 साल। आप मन के फर्स्ट प्रोग्राम के साल में होइस हे? 9 साल में। 9 साल में, देख सकत हो संगवारी हो, 9 साल में जो है डांसर के काम, हाँ, है ना? हाँ। डांसर के रोल निभात रहिन हे। आज कतना उम्र हो गे बबा? आज हो गे मोला 65। 65 साल उम्र हो गे, अउ एमन जो है अभी जो है जोकड़ के काम निभात हे, खूब एमन जो है वायरल होत हे अभी छत्तीसगढ़ नहीं बल्कि उड़ीसा, मध्य प्रदेश सब ले। तो आप मन ला ये का कहा जाए, जैसे गम्मत करथो अभी जेवरा के नाम से, हाँ। तो आप मन के नाम से बहुत दर्शक जाथे देखे बर। हाँ, बहुत दर्शक। आप मन ला कैसे लगथे? आप मन ला कैसे बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा लगथे। हाँ। कि मैं कलाकारी ला सीख के बहुत बढ़िया करें और बहुत मोर नाम रोशन होत हे, ऐसे कह के मोला बहुत खुशी लगथे। जतके आदमी जुड़थे, ओतका खुशी रथे। और आप मन ला एक चीज और देखे हन कि आप मन जैसे पढ़े नहीं हो अभी, हाँ, है ना? नहीं पढ़े हो बोलत हो, हाँ। लेकिन कोई लिख के देथे के लिए भी पढ़ डारथो, कई वीडियो में देखे हन हम। हाँ, तो मात्रा मोर चाचा सिखा दिस मोला मात्रा, हाँ। तो अक्षर पढ़े बर जान, वो दिन से मैं पढ़त हूँ, हाँ, हाँ। अउ दिन ले पढ़ लेत हूँ। ऐसे भी मैं रामायण भी गा लेत हूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। रामायण के भी प्रोग्राम देथो का? हाँ, रामायण के भी प्रोग्राम देथों। रामायण में गाना गाथो कि टीका वगैरह करथो? नहीं, नहीं, ठीक, गाना गाथों। हाँ, हाँ। रामायण के भी एमन जो है संचालन करथे, एमन जो है गायन करथे, है ना? हाँ, गायन, हाँ, हाँ। है ना? तो आप मन तो पूरा बता दो, अभी आप मन के क्या उम्र होथे कहो? 65। 65, देख सकत हो, अभी 65 साल की उम्र में अभी जो है एमन कतना जोर शोर से अभी गम्मत ला जो है चलात हे, आप ही मन के चलत हे अभी सब। हाँ, हाँ। तो जेवरा, आप मन जेवरा के क्या आदमी हो अभी? जेवरा के अकेला हूँ मैं। आप मन देख सकत हो, गंवई की हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी मन कहा जाए तो ये इस मन के नाम से चलत हे, इस मन कहा जाए तो मैनेजर, अभी तो मैनेजर अभी हवे जगत राम साव जी करत हे ना। हाँ। ओमन कौन गांव के हो जगत राम साव मन जी? रसपालपुर। रसपालपुर से साव जी है ना। हाँ। तो हमर जो ये दर्शक व्यूवर मन देखथे, आप मन ला जो है, जैसे बिना मात्रा के गाना कथे, हाँ, है ना? हाँ। ये बिना मात्रा के गाना काफी खूब वायरल होथे, कोई हर स्टेज में आप ला गाए बर लगथे, हाँ। हर दर्शक, तो ओला कौन सिखाइसे? ओला? हाँ। ओला कोई सिखाए नहीं है। हाँ। एक कहाँ ले बाहक एक झन आ रहिस। हाँ। हमर गांव में बाहक। हाँ, हाँ। तो हर गइस, हाँ। तो हर वो नहीं बनिस कहो तो। हाँ, हाँ, हाँ। तो मैं ओला कैच करें। सजा के, सजाए, ओला मैं सजाए। हाँ, हाँ। एहर तो इसे कहाथे, तो एहर तो नहीं बनाथे। हाँ, हाँ। तो मैं ओला सजाए। हाँ, हाँ। अगर एकर अर्थ भी चाहिए, हाँ, हाँ। तो ओला मैं सजा के खुद मैं गाए हूँ। देख सकत हो, हमर इंदल बबा जी इतना कलाकारी है कि एक बाहक आए रहिन, ओमला देख करके ओकर से थोड़ा गड़बड़ हो गए ना। हाँ। वो अर्थ भी बता नहीं सके, सोही या कुछ गाना में त्रुटि करिस होही, ओला जो है देख के सुन करके एमन जो है अपन रचना करिन, समझ जा, खुद रचना करके एमन जो है पूरा अर्थ ओकर बताथे, सब मात्रा के भी गाना भी गाथे, है ना? हाँ। तो आप मन ला और प्रश्न करबो, आप मन के परिवार में कतना आदमी हो अभी? अभी परिवार में हन, मोर दू ठो बेटा है, हाँ। एक ठो बेटी रहिस हे, बेटी ला दे डारे, बेटा मन के भी ले आने ने। हाँ। अब चार परिवार, पाँच, छः परिवार, सात, दू ठो नाती हो गए, सात आठ परिवार हन। आप मन सब एके में हो? हाँ, सब एके में हन। खेती खार कतना है बबा? खेती खार ज्यादा नहीं है। हाँ। अब भाई भाई बंटवारा में कम हो गए है। हाँ, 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 हाँ। हाँ, 2.5 एकड़ ऐसे है। तो आप मन के पूरा तो अभी हमन देखथन, आप मन के बुकिंग रहत रथे, आप मन, हाँ, खेत खार नहीं जात हो? नहीं। खेत खार आप मन के बेटा बहू मन हाँ, ओई मन देखथे। आप मन देख सकत हो, मन के पूरा जीवन शैली दूसरी क्लास ले एमन जो है निकलिन है नाचे बर, जो है अभी तक हो गए 65 साल उम्र होत है, एमन नाचा पैखाना में जातेच हे। हाँ। आप मन ला और लगथे कि आप मन के परिवार में कोई और निकले करके, आप मन जैसे कलाकारी? नहीं, सब पढ़ने वाला हो गए ना, पढ़ लिख के नौकरी भी नहीं पाइन, पढ़ी गधा हो गए तो बुड़गा मैना ल कतक पढ़ावे। हाँ। वैसने हो गए। देख सकत हो, हमर इंदल बबा जो बुड़गा मैना ल कतक पढ़ावे कहत हे। आप एमन के जो कॉमेडी तो देखेच हो, और कॉमेडी भी आप मन ला सुनाए के प्रयास करबो। अभी जो है आप मन वीडियो में लगातार बने रहो। तो बबा जी, आप मन जो है 9 साल ले आप मन डांसर काम करे हो, 21 साल तक, है ना? हाँ। तो 21 साल के बाद अभी जो और कुछ करो का डांसर के अलावा कि डायरेक्ट जोकड़ में आए हो आप मन? नहीं, अब कुछ नहीं करे के, डायरेक्ट जोकड़ में पहुँच। तो आप मन के जोकड़ में कैसे आप मन ला एंट्री किया गिस कि जोकड़ काम किया जाही करके? आहार, ऐसे मोला मौका मिलिस। हाँ। हम जात रहेन पूरा पार्टी शहडोल। हाँ। सरगुजा जिला। हाँ, हाँ। शहडोल जात रहेन तो बसना स्टेशन में पूरा पार्टी जुड़ेन। बसना में। बसना स्टेशन में। हाँ। तो वहाँ ले गाड़ी चढ़ के जाना है करके। तो हमन जोन जोकड़ करत रहिस, वो जोकड़ हर दूसरे पार्टी में चल दिस। हमर करा नहीं आइस। हाँ, हाँ। दूसरे पार्टी में चल दिस, तो हमर पार्टी के अब एक झन आदमी बताइस, तो कोई दूसर आदमी बताइस कि कोन ला देखत हो तुमन कि हमर जोकड़ नहीं आए है। तो तुम्हर जोकड़ तो भाग गए दूसर के पार्टी में। हाँ, हाँ। हम तो देखे हन गई करे, तो अभी गाड़ी चढ़ के अगवा के गिन है कहीं। तो कहाँ के पार्टी में गइस हे? तो भैंसा खुरी के पार्टी में। भैंसा खुरी पार्टी में चल दिस, हाँ चल दिस, तो हम कैसे करबो? तो हम चार डांसर रहेन। चार डांसर रहेन तो सब डांसर मन ला पूछिन, कोनो जोकड़ करिहो का? तो सबको कहिन, अब मोर से नहीं बने भाई, वो कहिस मोर से नहीं बने। अब मोला पूछिन, हाँ। मोला पूछिन तो मैं कहें, हाँ, तुमन कहियो तो करहूँ, ऐसे कहें। तुमन कहू नहीं तो मैं करहूँ, ऐसे कहें, मैं करहूँ कहें, तो हाँ, तो खंदत है, चलो चली कहें। हाँ, हाँ। और गाड़ी चढ़ के हम चल देन बिलासपुर। बिलासपुर में अब गाड़ी बैठना रहे शहडोल, हाँ, हाँ। शहडोल के लिए। सरगुजा जिला। हाँ, सरगुजा जिला बर। तो वहाँ स्टेशन में उतरेन तो बगल पारा के बिलासपुर में हमन ला देखिन कि नाच पार्टी आए हे। तो वो दिन गणेश माढ़त रहिस हे, तो चलो गणेश मढ़ा देहू, अउ नाचियो कूदियो, तुमन ला खाए पिए बर देबो, अउ तो इहाँ ले अनूपपुर के तुमन ला टिकट देबो, अइसे कहिन। तो हमर संग के मन खन गिन। खन गिन, तो उही दिन ले मैं साथ जोकर शुरू करें। वहाँ गेन, तो मोर बड़े बड़े लंबा लंबा बाल रहिस। हाँ, पहले डांसर करत रहो। डांसर करत रहे। हाँ। तो बाल रहिस, तो बाल ला तो हाँ, ओला पतिया में काटिन और रात। हाँ, रात के, हाँ, है ना, रात उतना के समय कौन न खोजे। हाँ, कौन ला खोजियो? हाँ। रात के पतिया में काटिन, तो हाँ, उही दिन से मैं जोकर करें। हाँ, हाँ। तो ऐसे जोकर करें कि मैं बचपना ले हाँ। जोकर करत रहे, तेला मोर मन में रखत जात रहूं। हाँ, हाँ। ये काम ला छोड़ के फिर दूसर काम मोला कौन काम ला करिहों, ऐसे करके हाँ, हाँ, हाँ। सब ला मन में रखत रहे। तो ऐसे जो दिन पहली ज निकले मैं हर, पहले निकले तो ऐसे जोकर करें तो मोर पार्टीज के मन खुश हो गिन। एहसास नहीं होइस कि ये सीखत हे करके। पुराना जोकर करके हाँ, ना। पुराना जोकर हे। पब्लिक तो जानबे नहीं करी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमर पार्टी भी नहीं समझी, वो कहिस कि हेर आज सीखत हे करके। हाँ। उसने मैं काम कर देता, हमर पार्टी के मन खुश हो गई, तो वही दिन से मैं जोकर काम ला शुरू करें। आप मन ला, मतलब, हो गए 22 साल ले चालू हे हो, आप मन के जोकर काम हे ना? 21 साल ले। हाँ, 21 साल जब वो डांसर ला करो, 21 साल तक। हाँ, 22 साल ले। हाँ, 22 साल ले आप मन जो है हाँ, जोकर काम चल। जोकर करत। 22 साल ले करत करत आप मन जो है आज हो गए, ये हो गए आप मन ला 65 साल हे ना? हाँ, हाँ, 65 हो गए। 65 हो गए, आप मन जोकरेच करत हो, है ना? हाँ। तो आप मन जैसे जेवरा गाँव के अलावा दूसरा कोई पार्टी में जात रहो का? नहीं। यही नाम से चलत हे ना? हाँ, जेवरा पार्टी रहिस हे, हाँ, जेवरा के पार्टी में मेन आदमी रहूं, हाँ। तो कोई दूसर पार्टी में कैसे जा सकत? हाँ, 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 नहीं, ठीक, ठीक, नहीं जाएगी। तो आप मन देख सकत हो, हमर जोन बोबा जो है, इंदल जो है, 22 साल के उम्र ले एमन जो है, जोकड़ के काम ला करिन है। और पहले जो है, 9 साल ले लेके 21 साल तक जो है, एमन जो है, डांसर के काम करत रहिन है। और एक बीच में ऐसे काम रहिस हे कि जहाँ जो है, एमन सरगुजा जिला जो है, एमन जो है, गणेश उपलक्ष्य में नाचे बर जात रहिन, उस समय कोई जोकर रहिस हे, वो धोखा दे दिस। वही दिन ले एमन जो है, जोकर काम स्टार्ट करिन, स्टार्ट करते करते आज यहाँ तक पहुँच गिन है। और आप मन ला हमर दर्शक मन और जैसे देखत रथे, कुछु भी बात कथो के ले आप मन कोई ले भी ओकर उत्तर दे देथो, आप मन ला के मन में कैसे आ जाथे वो? है? अब बचपना ले काम ला करत हव तो रुचि हे। हाँ, हाँ, हाँ। रुचि हे, लगे हे हाँ। रुचि, तो कोई कुछ पूछथे, हाँ, हाँ, हाँ। तो फटाक से जवाब देना पड़थे। अब बुता जैसे कि हाँ। जवाब नहीं दियो तो बने नहीं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आप मन ला वही देख के पूरा दर्शक जो है हाँ, खुश हैं अभी। हाँ, वही खुश रहते हैं। तो दर्शक मन पूरा जोर शोर से देखथे आप मन के कलाकारी ला, नाचा ला। तो आप मन और हमर दर्शक मन ला का कहना चाहत हो? दर्शक मन ला? हाँ। ओमन ला अब का कहूँ जी गुरुजी। हाँ। अउ ओमन देखथे, ओला खुश रथे, मोर प्रति ओमन खुश रथे, ओमन प्रति महूँ खुश रथों। हाँ। लेकिन जतका दर्शक जुड़थे, ओतका मोला खुशी लगथे। हाँ, हाँ, हाँ। अउ दर्शक नहीं रहता तो खुशी रहेच नहीं। हाँ, नहीं रहे। कोई भी प्रोग्राम होय, दर्शक नहीं रहे ना। हाँ। तो आप ही मन के नाम से भी जो है, पूरा हमर छत्तीसगढ़, उड़ीसा सब जानत हे ना। हाँ, हाँ, हाँ। इंदल जोकड़ के यूट्यूब में भी सर्च मारत हे के लिए आप मन आ जात हो। हाँ, हाँ, हाँ। तो आप मन के कोई से चर्चा होत होही, आप मन के घर वाला, मतलब आप मन के बेटा बेटी मन ला कोई कहत होही कि इंदल के बेटा के लिए, कैसे लगत होही आप मन ला? बहुत खुशी लगथे। हाँ। कोई के मान सम्मान भी बहुत होथे, हाँ, बहुत होथे, मान सम्मान भी होथे। अब मोर परिवार ला भी वो फलना के बेटी है, फलना के बेटा है, हाँ। वो है, फलना के बाई है, सब बहुत खुश रहते हैं। तो आप मन जैसे गंवई के हीरा छत्तीसगढ़ी, आप मन पंजीयन वगैरह भी करा चुके हैं? हाँ, पंजीयन भी हो गई। सरकार द्वारा आप मन ला भी कुछ मिलिस हे का, कुछ आज तक नहीं मिले है। आप मन सरकार से कुछ आग्रह करथो कि मिलही, किसे करके? अब मिलही तो बोलते हैं, वो करे हन, हाँ। लेकिन मिल जही, मिल जही कहते हैं, जैसे आप मन पूरा, आप मन के जीवन शैली जो है कटत है नाचा बाजा में, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो सरकार से भी कुछ मिलना चाहिए, ऐसे करके कुछ। हाँ, मिलना चाहिए करके तो मैनेजर अब विश्वास है। आशा विश्वास है। हाँ। और कथे भी मिलहीच मिलही कथे, लेकिन आज तक तो मिलिस नहीं है। हाँ, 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 हाँ। तो चलो, आप मन सबे तो कॉमेडी वीडियो छत्तीसगढ़ी से लेकर के हिंदी सब कॉमेडी वगैरह सब सुने हो, जाने हो, देखे हो। अभी जो है रामायण के एक भजन सुनाही, हमन जो है आग्रह करत हन हमर इंदल बोबा ला, जो कि रामायण ला काफ़ी कुछ लोग नहीं भी जानत हैं, यूट्यूब के माध्यम से जान लिही। और गम्मत के जो पूरा वीडियो है हमर राधा कृष्णा CG 06 में आप मन जाके देख सकत हो। हमर इंदल बोबा के जोकर ला लेकर के पूरा गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी शुरू से लेकर के लास्ट तक देखे ला मिलही। तो अभी हमन जो है हमर इंदल बोबा ला रिक्वेस्ट करत हन कि जो है अभी हमर दर्शक व्यूअर मन एक भजन सुनाए, रामायण भजन, कोई भी भजन हो, छत्तीसगढ़ी भजन। बोल सियापति रामचंद्र की जय। कर ले धरम तैं दुनिया में संगी, कर ले चोला के उबार, हो ए तन नइ आए बारन बार, हो ए तन नइ आए बारन बार। कर ले धरम तैं दुनिया में संगी, कर ले चोला के उबार, हो ए तन नइ आए बारन बार, हो ए तन नइ आए बारन बार। माटी के पुतला बन के आएन, बन के आएन, दुनिया के माया देख भुलाएन, देख भुलाएन। माँ के गरभ में बिनती करेन गा, चोला ला दइसे निकाल, हो ए तन नइ आए बारन बार, हो ए तन नइ आए बारन बार। बहुत बहुत धन्यवाद हमर इंदल बबा जोन हे। और हमर दर्शक व्यूअर मन ला हमर चैनल के माध्यम से, जैसे हमर MNCG बसना ला हमर दर्शक व्यूअर मन ला एक कछु शब्द सुनाओ, ताकि आप मन के ऊपर कृपा बनाए रहे और हमर दर्शक के ऊपर वैसे बनाए रहो, ताकि आप मन के कॉमेडी हमेशा चलते रहे। हमर दर्शक मन ला का कहत हो? दर्शक मन भैया हो, आप मन जो हमर कॉमेडी गम्मत जोन देखत हो, आप मन जतकी खुश रहू, ओतका हम भी खुश रहन, ऐसे मोला लगथे। और जब तक जीवन के रहत तक भी आप मन साथ दहू, आप मन जैसे साथ दहू, ओतकी आप मन के आग्रह हमर बढ़ही। अउ तुमन जैसे हमला मन पसंद करे हो, सदा दिन वैसे करे रहू। तुमन पसंद करे रहू तो हमर भी गम्मत हर चलते रही। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन जो अभी देखो हमर जो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के जोकड़ जो इंदल बबा जो है रूबरू भी बात करेन, सुघर गोठ बात करे हन। तो हमर जो वीडियो कैसे लगिस, लाइक कमेंट शेयर करे बर झन भुलाहू, और चैनल में पहले बार है तो सब्सक्राइब कर देहू। और हमर जो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के आप मन पूरा वीडियो अगर, जी हाँ, एक बार और बता देत हूँ आप मन ला, राधा कृष्णा CG 06 channel में जाहू, सर्च बार करहू, ओमे आप मन ला पूरा शुरू से लेकर के आखिरी तक वीडियो देखे बर मिलही। तो बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।